पैसा खूब कमा के। अच्छा। पैसा खूब कमा के बिन्नू बैठ गई पटवा के। अच्छा। देखो दिनेश भाई। तुम्हें कैसे पतो है? दिनेश भैया कह रहे, एक नंबर बात कही थी हमने बोले कि पैसा खूब कमा के बिन्नू बैठ गई पटवा के। अच्छा, जा बता, चुरियां की के मिलत? की के मिलत चुरियां? पटवा के। मिलत के नहीं? और कछु पटवा के नहीं? हाँ, के पैसा खूब कमा के, ए पैसा खूब कमा के, की के पहुंच गई, बैठबे, ए गोरी बैठ गई पटवा के, गोरी बैठ गई पटवा के। पेड़वा रही छटवा के। का? चुरियां लाल बाई पेरा दो। सो तुम्हें का दिक्कत? वो तो हमरो को सिंगार है, हमरे पहरत हैं, सो पहन रही। लाल पहने चाहे हरी, तुम्हारे बाप को कहे जा रहा। ओ पेड़वा रही छटवा के, वो कौन अगर फंस गई, पेड़ो तेल लगा के। अच्छा। सो गोरी बैठ गई पटवा के, गोरी बैठ गई पटवा के। सो मैं हूँ गोरी नारी जो तो कौआ सो कारा। हाँ, मैं हूँ गोरी नारी जो तो कौआ सो कारा। मैं हूँ बीए पास जो तो धरो हरो आरो। रुक जाओ, रुक जाओ, बीए पास हो? और का? बीए पास हो? बिल्कुल। अच्छा, तो बीए पास हो। चलो, चा की खरियां सुनाओ। खरियां। बे नहीं पढ़ी हमने और सब पढ़ो। खरियां नहीं पढ़ी, हाँ, हाँ। पहले जैसे कक्का, किक्की, कुक्कू, केकई, कंकहा। चलो तुम चा की सुनाओ। चच्चा, चिच्ची, सुनाओ। हमें नहीं आउत। बताओ, चा की तो खरियां नहीं आउत। चलो चा हटाओ। चलो ला की सुनाओ। बा भी नहीं आउत, बे नहीं पढ़ी हमने और सब पढ़ो। हाँ, लल्ला, लिल्ली, सुनाओ ला की। हमें नहीं आउत। अच्छा, चलो ला हटाओ। चलो बा की सुनाओ। बे भी नहीं आउत। अच्छा, चलो हटाओ, दा की सुनाओ, दा की। बा भी नहीं आउत हमें। दद्दा, दीदी। अरे, का खम पढ़वे गई? बाप के पैसा बर्बाद कर। तुम तो पढ़ ला, तुम सुना दो नौरन। बे भी चलो, नहीं। गा की सुना दो, गग्गा, गिग्गी। अरे, का खम, चलो, ना की सुना दो, ना की। हमें आउत ही नहीं है। ना की सुना दो, नन्ना, निन्नी। हमने नहीं पढ़ी राजा जी। देखो, हमारा नाम है जय सिंह राजा। हाँ, सो। जो हम अपने मुंह से कह दें, बा तुम नहीं कह सकते। हमें बा कने भी नहीं है। तुम कहो चौखरी की चोंच में चून को चीथरा। हम नहीं कह सकते। कह दो, चौखरे की चोंच में चून को चीथरा। तुम बकत रहो जी, फालतू की बात है, हम नहीं कहते। चौखरे की चोंच में चून को चीथरा। तुम ही कहो। कह नहीं सकती जी, चौखरे की चोंच में चून को चीथरा। तुम तो कह रहे, हमें क्या जरूरत है कहबे की? हमें कने भी नहीं आवे। अच्छा, जा कहो, कोने में दो नोरा लोटे, कोने में दो नोरा लोटे, हम नहीं कह कछु। कोने में दो नोरा लोटे, कोने में दो नोरा लोटे, कोने में दो नोरा लोटे। कहो। हमें नहीं आउत कहबो कछु। बिल्कुल नहीं कह सकते। हैं, ऐसे तो कह रहे कि तुम तो हो ऐसी कैसी। बोलो। कि नौ नौ लड़का मिल जावे सो। अरे नौ नौ लड़का मिल जावे सो, अपनी चाट चटा लेती। तो तुम्हें का परेशानी है? जब निपट जाए तो फिर और एक को पटा लेती। हम तो कोऊ को पटाएं, तुम्हें का दिक्कत है? हम लोग पता ही है तुम्हारे कि तुम ऐसी हो। अच्छा। और का? कि बेला फूली चमेली फूली, हाँ, बेला फूली चमेली। चमेली फूली और फूले हैं दो फूला। और का? हम जा कह रहे। का कह रहे हैं? कि ककरी फर गई मोरी गोरी। सही क्या कह रहे हैं? कि ककरी, इतनी बड़ी ककरी फरी राम जी। सो का देख के देते हैं। कि ककरी फर गई मोरी गोरी, उतई डरो मोरो ढबुआ। सो हम का करें? उतई डरो मोरो ढबुआ। असली ककरी नोई लगी। हाँ। उतई लगे हैं दो नीबुआ। फरे रहे, हमें का देख के थे? हम पता क्या है, तुम्हारे लगा का फूला फूल गए तो हमारे लगा तो खुद ही बगीचा है। अच्छा। ककरी लगी, नीबुआ लगे। सो हमें का करने नीबुअन को? उनसे कछु काम ही नहीं है। ठंडे आई पी लियो। अच्छा। तुमई पियो बा, हमें नहीं पीने आ। मूड मिट जाए, मूड। उसे नहीं मिटत मूड सूड कछु। का पतो और प्राण लगे फिर। के ककरी फर गई मोरी गोरी, उतई डरो मोरो ढबुआ। अरे उतई लगे हैं दो नीबुआ। ए मरो रासेना सखी, ए मरो रा, ए मरो रा, ओ मरो रा, ए मरो रासेना सखी, मोरी उमर 16 साल। क्या कह रहे? हाँ। के तोरी, के तोरी, के तोरी बगिया फर गई है, के तोरी बगिया फर गई है। सो तुम्हें का देख के तुम्हारी बगिया से? हैं? के मोरी नजर जा पर गई है, तोरी बगिया फर गई है, मोरी नजर जा पर गई है। हमें क्या करने तुम्हारी बगिया से सो? हम जा कह रहे हैं। हाँ। अरे चलियो मोरी टपरिया में। काय के लाने? अपने गाँव पिपरिया में। चलियो मोरी टपरिया में, अपने गाँव पिपरिया में। सो और कछु ना चावने, हाँ, और कछु ना चावने, हमें बप्पा से प्यार। ढोलक बजावने। और कछु नहीं चावने, हम इनकी ढोलक बजावने। और ऐसी नहीं। कैसी? गुमकी लगावने। अरे पुक पुक गुमकी लगावने, हमें इनकी ढोलक बजावने। इनकी केऊ जनन ने बजाई, इनकी तुम्हें क्या परेशानी है? इनकी केऊ जनन ने बजाई।